असलामु डियर व्यूर शबारा नवाज़ तव्हांजे चैनल में तव्हां सां मुखातिबु आहियां डियर कैंडिडेट्स अॼु जो जेको ही शॉट क्लिप आहे ब्रेकिंग न्यूज़ आहे एॾा ई इंफॉर्मेटिव आहे इन हवाले सां त केतिरा कैंडिडेट्स जेके केतिरे टाइम खां एस पी एस सी एच एस टी जे सिल्प्स जो शिड्यूल जो टेस्ट जो वेट करे रहिया हुन जी इंतिज़ारियूं घणियूं ख़तमु थी चुकियूं फाइनली एस पी एस सी एस एस टी ऐं एच एस टी मेल फीमेल जनरल साइंस कैटेगरी जो सिलप्स जेके आहिनि डाउनलोड करे चु छॾियूं आहिनि ऐं कुझु कैंडिडेट्स जो सुवालु त डाउनलोड सिलप्स डाउनलोड कीअं कयूं त सिलप्स डाउनलोड लाइ अचूं था मोबाइल या कंप्यूटर जे स्क्रीन ते अगरि तव्हां मोबाइल आहे त मोबाइल ते ईंदासीं ऐं सभु खां पहिरीं असां गूगल ते वेंदासीं गूगल ते क्लिक करण तव्हां वटि अहिड़े क़िस्म जो इंटरफेस थींदो उन ते असां जेका एस पी एस सी जी वेबसाइट आहे उहा लिखंदासीं डबलू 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 डॉट एस पी एस सी डॉट गोस डॉट पी के ठीक आहे उनखां पोइ असां वटि अहिड़े क़िस्म जो इंटरफेस अची वेंदो हीअ तव्हां ॾिसी सघो था अच्छा मोबाइल के अस रोटेट था क्यों आसानी से समझी सो अड़े किस्म जो इंटरफेस अचीव जनरेट एडमिशन लेटर लैटर क्लिक कर सो एसपीएससी वेबसाइट पर वही था एसपीएससी वेबसाइट से क्लिक क्या अस अ अड़े किस्म इंटरफेस अचीव ये तरह ऐसो एडमिशन्स ओपन रिसेंट अनाउंसमेंट इतने के प्री इंटरव्यू रिटन टे, टेस्ट इंटरव्यू रिजल्ट स्कोप एंड सिलेबस कैत भी अनाउंसमेंट्स होंगे पर हाँ बिल्कुल टॉप थे

तुम सोची न कोई शायद फीमेल कैटेगरी या साइंस कैटेगरी जो सेल्फ्स डाउनलोड न थियन पर बिल्कुल भी, ना आए। इते सगो भी ए, ए, ये ना अस जैसे इत ही क्लिक कह ती था सगो एस एस टी बीपीएस सिक्सटी मेल कैटेगरीज फीमेल कैटेगरीज जनरल कैटेगरीज मेल जनरल कैटेगरीज डिफ्रेंटिएटेबल पर्सन ए फीमेल ए मेल साइंस कैटेगरीज ऐं फीमेल साइंस कैटेगरीज़ ऐं जेको आहे डिफरेंट डिफरेंटली एबल पर्सन्स जूं सिलप्स डाउनलोड आहिनि हाणे असां लेट सपोज़ अगरि हिन ते क्लिक कयूं था फीमेल जनरल कैटेगरीस खे क्लिक कंदासीं जंहिं कैटेगिरीज़ में असांजो फॉर्म फिल कयल आहे उनखां पोइ असां सी एन आई सी ते ईंदासीं सी एन आई सी जे लाइ लाज़िमु आहे त तव्हां स्पेस सां सी एन आई सी क्रिएट न कंदव लेट सपोज़ अगरि असां अचूं था फोर वन टू ज़ीरो वन जेको दादू जो कोड आहे फोर वन टू ज़ीरो वन ठीकु आहे जंहिंजो जेको बि ऐं हूंदो उहो सी एन आई सी उहो इंटर कंदो लेट सपोज़ हीअ असां सी एन आई सी आहे एंटर कयोसीं उनखां पोइ जनरेट ते क्लिक कंदासीं जॾहिं असां जनरेट ते क्लिक कंदासीं त असांखे हाणे हीअं थोरो टाइम लॻंदो पर उनखां पोइ असांजी सिलप्स जनरेट थी वेंदी जेका ही तव्हां शिल्प ॾिसी सघो था थी और... सघे थो त हर कैंडिडेट जे टेस्ट जे हुझे, अलग अलग हुझे, जे जी जेका डेट हुजे अलॻि अलॻि हुजे पर जेको हीअ कैंडिडेट आहे हिन जी पंद्रहं फरवरी ते टेस्ट आहे ऐं जेके साइंस कैटेगिरी जे ऐं जर्नल कैटेगरीस जी ज़ाहिरीत डे, डेट्स में ज़रूरु फ़र्कु हूंदो त ता उहो तव्हां ॾिसी वठो ऐं टेस्ट जी तयारी खे कंटिन्यू कंटीन्यू रखो इन हवाले सां कोई भी सवाल हुजे टेस्ट प्रिपरेशन जे हवाले सां या सिंधी ग्रामर जे हवाले सां त तव्हां कमेंट में पुछी सघो था असांजी हाल प्रयान हाल पूरी कोशिशि कंदासीं त तव्हांखे पेपर डेट ताईं फैसिलिटेट कयूं एंड इविन जेके पेपर ईंदा उन में बि असांजी पूरी कोशिशि हूंदी आहे त पेपर आउट थो थिए त जल्द खां जल्द असां सॉल्व कयूं त जीअं अपकमिंग जेको पेपर आहे उन जे राह हमार थी बाद में पेपर आहिनि उन्हनि खे हिकिड़ो कॉन्सेप्ट क्लिअर थी वेंदो आहे टेस्ट पैटर्न छा आहे आइडिया क्लीअर थी वेंदो सो so, शबाना नवाज़ ऑफिशियल सा सां जुड़ियल रहो इनशा ताला असांजो जेको वसु हूंदो तव्हां सां गॾु रहंदासीं ऐं तव्हांजी ईअं ई रहनमाई रह, रहन कंदा रहंदासीं सिंध सलामत सात सलामत